में तुसां कन्नै इस बारे च गल्ल करदी आई आं कि तुसां दी मसीह च कनूनी हाल क्या ऐ। ओह् हालत जेह्ड़ी तुं'दी ऐ कनूनन, मसीह दे लहू दे कारण यीशु ने हर उस चीज गी खरीदेआ ते उसदी कीमत दित्ती, जिदे बारे च में हुन तुं'दे कन्नै गल्ल कीती ऐ। उन्हां ने असां लेई धर्म खरीदेआ ऐ ते कीमत दित्ती ऐ, ताकि असां गी मुफ्त उपहार दे रूप च लब्भे। ओह् शक्ति बारे च में अज्ज तुं'दे कन्नै गल्ल करदी पेई आं। यीशु ने खरीदेआ ते कीमत दित्ती, ताकि असां गी ओह् पुनर्जीवित होन दी शक्ति लब्भे अपना हर दिन जीवन जीन लेई। ते अस व्यवहारिक स्तर पर जानगे किस तरह उस च रौह्ना ऐ, ते उं'दे अधीन बी उन्हां च रौह्न दा तरीका ऐ, उन्हां कन्नै वक्त बिताई के, वचन च वक्त बिताई के, मसीह च बने रेही के, ते मसीह च हर उस कम्म च शामिल करी के जो तुस करने ओ। ईश्वर कन्नै रिश्ते दा अर्थ हर रविवार गी गिरजे जाना ते अगले इतवार तक ईश्वर गी भुलाई देना नेईं ऐ। एह् धर्म हुंदा ऐ सुक्खा ते बेजान धर्म। यीशु इस लेई नेईं मरे कि असां गी धर्म लब्भे, ओह् मरे ताकि अस बनाई सकिए घनिष्ठ, शक्तिशाली, व्यक्तिगत रिश्ता ईश्वर कन्नै, मसीह दे कन्नै। इसदा मतलब एह् ऐ कि ओह् तुं'दे जीवन दे हर पैह्लू च शामिल होना चांह्दे हन, हर हिस्से च तुं'दे कन्नै जुड़ी हर चीज कन्नै उं'दा रिश्ता ऐ। तुं'दे मनोरंजन कन्नै उं'दा रिश्ता ऐ, तुं'दे पैसेआं कन्नै उं'दा रिश्ता ऐ, तुं'दे खाने पीने कन्नै उं'दा रिश्ता ऐ, तुं'दे अपने शरीरै दी देखभाल करने दे तरीके ने उं'दा रिश्ता ऐ, तुं'दी गल्लबात ते सोचने कन्नै, तुं'दी हर चीज कन्नै ईश्वर दा रिश्ता ऐ। थोह्ड़ा ते उत्साह दस्सो, कि'यां कि एहो जेहा सच्च ऐ। तुं'दे पैसे बैंक के अंदर होई सकदे हन। पर जे ओह् तुं'दे गी हासल करने निं आंदे होन, ते तुस गरीबी च अपना जीवन गुजारगे। में जाई के तुं'दे खाते च पैसे जमा कराई सकनी आं, पर जे तुं'दे गी एटीएम तो पैसे कड्ढना ना आए, ते तुस जानने ओ ना कि किस तरह उत्थै जाई के चैक कैश करांदे हन, ते तुस फिर बी गरीब रौह्ना ऐ। में इस तरह तो समझानी आं, यीशु ने असां के खाते च शानदार चीजां जमा कराइयां हन, पर बड़े एहो जेह् मसीह हासल करना निं जानदे। अज्ज में तुं'दे गी इक आध्यात्मिक एटीएम कार्ड पेश करदी पेई आं। आमीन। तुस इस बेल्लै जाई के ओह् कड्ढी सकदे ओ जो चाहो, जो बी चाहो। आमीन। हुन इक मिंट बाद उं'दे बस होने दे बारे च गल्ल करनी आं। मेरे लेई तुं'दे गी गलाना कि तुस आज्ञा पालन ना करियै एह् सब हासल करी सकदे ओ, तां मूर्खता होंग। मेरे ख्याल कन्नै केई बारी एहो जेहा हुंदा ऐ, अस लोकां गी ओह् सब दस्सने हां जेह्ड़ा मसीह च हुंदा ऐ, पर अस उन्हां गी जिम्मेदारियां दे बारे च निं दसदे। एह् करना तुं'दे कन्नै नाइंसाफी हुंदी ऐ। में एह् निं करने आह्ली आं। में तुसें गी उत्साहित करी सकनी आं जे तुस इत्थों एह् सोचदे होए जाई सकियो कि तुस दुनिया दे सब तो शानदार व्यक्ति ओ, पर में तुसें गी एह् गल्ल गलाना चाह्न्नी आं कि तुस ईश्वर की आज्ञा निं मनगे। में एह् निं गलाया कि तुसें गी परिपूर्ण होना चाहिदा ऐ, बल्कि में एह् गलानी पेई आं कि असें गी बंद करना ऐ उद्देश्य कन्नै पाप करना ते सोचना। कोई परेशानी निं ऐ। में फटाफट दो विशें पर बोलने आह्ली आं। कुछ वेले तो में मता सखानी आं गुस्सा ते माफी ना मंगन दी समस्या उप्पर, नराजगी ते अनबन उप्पर। जेह्ड़े मसीह कलीसिया च हन हुन ते पिछले सालां तो जिल्ले में इन्हां विशें पर सखांदी पई हां, शिक्षा ने आखिर च में हमेशा एहो जेह् लोकां गी खड़े होने लेई गलानी आं जिन्हां गी प्रार्थना दी लोड़ ऐ, कड़वाहट, नराजगी, माफी ना देने ते क्रोध लेई। इक बारी बी एहो जेहा निं होया कि सभा च 80 फीसदी तो घट्ट लोकी खड़े होए हन। इस करी के असां गी एह् पता लगदा ऐ कि असां दी दुनिया क्रोधत आह्ले मसीहां कन्नै भरी होई ऐ। में चाह्न्नी आं कि तुस इस बारे च सोचो, कि'यां कि बाइबल च लिखेआ ऐ कि असां गी सूर्य गी अपने गुस्से उप्पर डुब्बन निं देना ऐ। इस करी के जे तुसां च भरे दी ऐ कड़वाहट, नराजगी, माफ ना करना, तुस क्रोधित ओ, तुंदे जीवन च अनबन ऐ ते तुसां गी पता ऐ, बाइबल गलांदी ऐ, उन्हां तो मुक्ति पाई लो। मेरा उस पर कोई वस नेईं ऐ जेहो जेहा में मसूस करदी आं, में एह्दे बारे च नेईं बोलदी पई आं जेह्ड़ा तुस मसूस करदे ओ, बल्कि इस बारे च जेह्ड़ा तुस करदे ओ ते तुस माफी करी सकदे ओ। तुस अपने दुश्मनां लेई प्रार्थना करी सकदे ओ, उन्हां गी सीस देई सकदे ओ, चाहे तुसें गी मसूस होए जां ना। एह् जरूरी नेईं ऐ कि तुं'दी सब करने दी इच्छा होने पर ही तुस करो। सच्च एह् ऐ कि तुस ओह् करना चाह्न्ने ओ जेह्ड़ा ईश्वर तुं'दे गी करन लेई गलान। ओह् असान होने पर तुस करदे ओ, तदूं तुस बधदे निं ओ। पर जिसलै तुस कठिन होने पर ओह् करदे ओ, इस करी के तुस ईश्वर कन्नै प्रेम करदे ओ, उं'दी आज्ञा मनदे ओ, कि'यां कि तुस ओह् सब हासल करना चांह्दे ओ जेह्ड़ा तुसें गी दुआन लेई यीशु मरे, तुस अपना आध्यात्मिक एटीएम कार्ड इस्तेमाल करना चांह्दे ओ, तुस ईश्वर ने प्रेम करदे ओ, तुस उन्हां दा संसार च स्हेई अगुवाई करना चांह्दे ओ। ओहो जे ही अस हन संसार च, ओह् क्रोधित निं हुंदे। ईश्वर दा धन्नवाद, ओह् असां उप्पर क्रोधित निं हुंदे। किन्ने इस गल्ल तो खुश हन कि ईश्वर माफ करने च असां तो बेहतर हन? फिर बी अस एह् प्रार्थना करदे हन कि ईश्वर असां गी माफ करन, असां गी इस तरह माफ करन जि'यां दूएं गी करदे हन। असां गी खुश होना चाहिदा कि ओहो जेहा निं करदे, पर होई सकदा ऐ कि ओहो जेहा करदे होन। में सारी राती उस उप्पर प्रचार निं करने आह्ली आं, में निं प्रचार करने आह्ली आं, पर में थोह्ड़ा इसी शामिल कीता ऐ। तुआकी प्रार्थना करियै इस कूड़े गी बाह्र कड्ढना ऐ। गुस्से च सौन लेई ना जाओ। बाइबल दे अनुसार असां गी सूरज गी अपने गुस्से उप्पर डुब्बन निं देना ऐ। में जाननी आं कि'यां कि में सब दा अनुभव कीता ऐ। में गद्दे दे कनारे उप्पर सौंदी ही कि'यां कि में डेव ने गल्ल निं करना चांह्दी ही। में निं चांह्दी ओह् मेरे गी स्पर्श करे। इस कारण में सारी रात ठंड कन्नै कंबदी ते दुखी रैंह्दी, जिसलै कि ओह् कंबल लेइयै मिट्ठे सुपने दिखदा ते खराटे मारदा हा। ते जवाब फिरी ओही हुंदा, चाहे इक हफ्ते बाद हुंदा या अगले सवेरे, मिगी उन्हां गी माफी देई के अग्गें बधना पौंदा। मिगी उसी बुलाना पौंदा हा, छड्डना पौंदा हा। ईश्वर उप्पर विश्वास करियै अग्गें बधना पौंदा ऐ। जिसलै बी अस लोकां उप्पर परिपूर्ण होने दा दबाऽ पान्ने हां, अस अपने लेई परेशानी दी मंग करदे पे हुंदे हन। में इत्थै इक होर गल्ल दा जिक्र करगी, में एह्दे बारे बी पूरी तरह निं दसगी। में एह् सोचेआ कि में इक दो पापां गी बाह्र कड्ढी सुट्टनी आं। एह् कोई भुल्ल निं, बल्कि पाप हन। इक होर चीज ऐ जिसी में हमेशा पढ़नी आं। प्रभु ने मेरे तो इस उप्पर पढ़न लेई गलाने तो में थकी गेई आं, पर शायद मिगी इसदी लोड़ ऐ। ते ओह् ऐ असां दा मूंह। मेरे ख्याल च बाइबल च ते होर कुसै बी चीज तो ज्यादा असां दे मूंह, गल्लां कन्नै शब्दां दी शक्ति दे बारे च लिखेआ ऐ। शुरू च ही ईश्वर ने आख्या, "उजियाला होए।" मिगी बड़ी खुशी ऐ कि उन्हां ने एह् निं आख्या, "एह् बुरे हाल च है, इस छड़ी दिन्ने आं।" जीवन ते मौत दी शक्ति जीभे उप्पर ऐ। लोकी बेकार दियां गल्लां, बुराइयां, फालतू गल्लां, पाप कमाइयां करदे हन ते दूएआं दे राज दसदे हन। में उस तरीके कोलों थक्की गेई आं जिस तरह मसीह दूएआं मसीहां तो उन्हां दे बारे च गल्ल दे करदे हन। मेहरबानी करियै मिगी सुनो। जेह्ड़े टीवी दिक्खा दे हन, ओह् बी मिगी सुनो। प्रभु ने सचमुच इक अनोखा इनाम त्यार रखेआ है असां लेई। उसी खरीदी के कीमत दित्ती है। खरीदी के कीमत दित्ती है। असां गी खाली ओह् हासल करन दा तरीका सिक्खना है। असां गी उन्हां च, उं'दे बस च रैह्ना ऐ। ईश्वर कन्नै वक्त गुजारो, उन्हां दी हाजरी च रवो ते तुं'दे अपने जीवन दे कमजोर पक्षां उप्पर जित्तन दी शक्ति दिंदे हन। तुस कुसै गी माफ नेईं करी सकदे जिस तुसां दा मता दिल दुखाया होए। जे तुस ईश्वर कन्नै वक्त नेईं गुजारगे, तां उन्हां कोलों ओह् करन दी काबलियत ते शक्ति हासल नेईं करगे। में जानदी आं बहुत चोट खाने उप्पर किहो जेहा मसूस हुंदा ऐ। एह् सच्ची मुच्ची जाननी आं। मेरे कन्नै एहो जेहा हुंदा ऐ, एहो जेहा कुछ नेईं जेह्ड़ा तुं'दे गी जीवन गी इक बारी होई गै दोबारा कदी नेईं हुंदा। अस एहो जेहियां गल्लां तदों तक अनुभव करदे रैंह्गे जिल्ले तक अस जिंदा रैंह्गे। लोकी असां दा दिल दुखांगे, असां गी निराश करगे, असां गी नुकसान पहुंचांगे, हैरान करगे। असां गी इस सारे गी भुलाना पौंग। कि'यां कोई एहो जेहा ना करन उप्पर अस उस कम्म च रोड़े पान्ने आं जेह्ड़े ईश्वर मसीह कन्नै असां लेई करदे हुंदे हन। शैतान नराजगी गी बाधा दी तरह इस्तेमाल करदा ऐ। ओह् लोकां गी तुं'दे ते क्रोधित ते परेशान करन लेई भेजदा ऐ। ओह् होर नेक इरादेआं तो प्रेम करने आह्ले मसीह कन्नै बी कम्म करदा ऐ। ओह् उं'दियां कमजोरियां कन्नै कम्म करदा ऐ, तुसां तक पुज्जने लेई, जिसदे बारे च तुस कुछ नेईं करी सकदे। चलो, में उस तो बेहतर प्रचार करे करदी आं जिन्ना तुस सोचदे ओ। किन्ने अज्ज घट्ट तो घट्ट एह् आखगे कि जायस, में माफ ना करन दे बारे च प्रार्थना करने आह्ला आं। में एहो जेहा करने आह्ला आं। में ईश्वर कोलों मदद मंगांगा इस बारे च, कि'यां कि में समझदा आं कि इक असली परेशानी ऐ। क्रोध ते मसीह इक दूए कन्नै बिल्कुल पुट्ठे हुंदे हन। दरअसल, प्रेम मसीहत दा इक सर्वाधिक म्हत्तवपूर्ण विशे ऐ। तुस प्रेम ते मसीहती गी बक्खरा-बक्खरा नेईं करी सकदे। ओह् दोहे इक्को जेह् हन, मसीहत ते प्रेम। हे ईश्वर दा प्रेम स्वीकार करना ते फिर उस प्रेम गी अपने तो बैह्न देना इक दुखी दुनिया आह्ले पासै। मेरा मतलब ऐ, ओह् खाली इत्थै तक सीमित निं ऐ, पर असां दे जीवन च इस तरह दियां परेशानियां हल होइयां हन। इस करी के एह् गलाना कि में क्रोधित मसीह आं, उ'आं एह् मन्नना दो विपरीत चीजां इक कन्नै। तुं'दे आध्यात्मिक जीवन उप्पर बुरा असर पौंदा ऐ जिसलै तुस गुस्से होंदे ओ। तुं'दे विश्वास उप्पर बुरा प्रभाव पौंदा ऐ जिसलै तुस गुस्से होंदे ओ। तुसां गी दुखी बनांदा ऐ जिसलै तुस गुस्से होंदे ओ। ते शैतान दे कम्म करन लेई दरवाजा खु'लदा ऐ। शैतानै गी अपने जीवन च इस तरह घर ना बनान देओ। शर्तिया वचन च इन्ने साल गुजारन तो बाद असां गी इस तो त्यार होना चाहिदा ऐ। साकी अपनी आज्ञाकारी दे स्तर तो अधिक शिक्षा लब्भनी ऐ। असां गी क्षमादान उप्पर किन्ने ज्यादा संदेशां दी लोड़ पौने आह्ली ऐ। जानदे ओ इन्ना मुश्किल कि'यां ऐ? कि'यां कि असां दियां भावनावां शामिल होंदियां न ते अस ओह् भावनावां दियां अराधना करदे आं। अस मसूस होने उप्पर कुछ करना चांह्दे हन। बाइबल दे अनुसार अपने मन गी पक्का करो। सो जिल्ले तुस मसीह कन्नै जलाए गए, कुलुस्सियो 3:1 दे अनुसार, ते सुर्गीय चीजां दी खोज च रवो, जित्थे मसीह वर्तमान ऐ ते प्रभु दे सज्जे पासे बैठा ऐ। धरती दियां चीजां उप्पर नेईं, बल्कि सुर्गीय चीजां उप्पर ध्यान लगाओ। इस करी के मैं तुंदे गी कुछ गल्लां उप्पर मन लाने आस्तै गलान आह्ली आं। मैं चाह्न्नी आं कि तुस फैसला करो कि तुस क्रोध च ना जीने आह्ले ओ। तुस पैह्ले तो ही फैसला करी लो। जिसलै तुआकी कोई नाराज करगा, तुस उन्हां गी पैह्ले ही माफ करी देंगे। पैह्ले तो ही इसदी योजना बनाई लो। एह् इंतजार ना करो कि चोट लग्गन उप्पर ही तुस दिखगे कि किहो जेहा मसूस हुंदा ऐ। मैं गंभीर आं। मैं पैह्ले तो ही फैसला करी लित्ता ऐ। मैं शैतानै गी अपना जीवन चोरी निं करन दिंगी, कुसै होर दे बुरे व्यवहार दे कारण। मैं पैह्ले इस तरह दा बड़ा किश गवाई बैठी आं ते होर हुन नेईं गवाना चाह्न्नी आं। मैं फैसला कीता ऐ कि मैं एहो जेह् चिड़चिड़े, नकारात्मक, बदमिजाज लोकां लेई नेईं रौंह्गी, जेह्ड़े आत्म दया कन्नै भरे होंग। मैं सुनना निं चाह्न्नी आं आत्म दया दियां गल्लां। मैं सुनना चाह्न्नी आं, जिस तरह ओह् है, उस तरह ही संसार च अस हां। मैं सुनना चाह्न्नी आं कि अस जित्ते देआं कोलों बधी के हां। मैं दिक्खो, मैं सचमुच ही लोकां दियां परेशानियां सुनना चाह्न्नी आं, पर बहुते लोकी अपनी परेशानियां निं समाधान नेईं चांह्दे और खाली तुसां कन्नै हर बारी मिलने उप्पर बीसियों बार तुसां गी दस्सना चांह्दे हन। ते तुसां नेईं, मैं सच गलानी आं, एह् बुरा नेईं ऐ। तुसां गी अपनी आत्मा गी रक्षा करनी होंदी ऐ। तुस कुसै दी हमेशा अपने उप्पर एह् कूड़ा करकट थोपन निं दिंगे। तुस जल्दी एह् सोचन लगदे ओ कि मेरे जीवन घटिया ऐ, घटिया ऐ। कि'यां कि एहो जेहा करने उप्पर तुस जल्दी सोचन लगदे ओ, "मिगी अपना जीवन घटिया लगदा ऐ।" इस करी तुसां गी इक फैसला करना ऐ कि कुछ आध्यात्मिक रूपे कन्नै स्वस्थ मित्र बनांगा। मैं कुछ एहो जेह् लोकां गी चुनगा जेह्ड़े लोभी निं होंग, उदार होंग। मैं दानियां दी संगत च रौंह्गा। मैं एहो जेह् लोकां कन्नै रैंह्गा जेह्ड़े खुश होंग। तुस पुच्छोगे, "उन्हां सारेआं लोकां दा केह् होंग जिन्हां गी परेशानियां होंगियां?" उन्हां दी मदद करो, उं'दी हर मुमकिन मदद करो, पर तुसां गी अपनी रक्षा बी करनी ऐ। तुसां गी प्रभु च शक्तिशाली बने रैह्ना ऐ। किन्ने जानदे हन कि परेशानियां कन्नै भरे लोकां तुसां चों सब कुछ चूसी लैंदे हन? जे तुस उन्हां गी एहो जेहा करन दिंदे ओ, छेती ही फिर तुसां कोल जीन दे लेई कुछ बाकी निं रैंह्दा, ओह् सब चूसी लैंदे। आखिर च मिगी एह् समझ आई गेआ, जिसलै में 4 सालां तक कुसै दी मदद करन दी कोशश कीती ते उं'दा तदों तक कोई बी लाभ निं होआ। या तो मिगी मदद करना निं आंदा, या असल च ओह् मदद हासल निं करना चांह्दे। बिल्कुल सच्च हा कि शैतान लोकां गी इस्तेमाल करगा। बेजान बनान आस्तै अपना मन त्यार करी लो, कन्नै ईश्वर दी आज्ञा मन्नो। अपने मनै गी त्यार करी लो, में अनुशासित मनुष्य आं। तुसां दे जीवन च अनुशासन होना चाहिदा ऐ। तुसां गी अपने कश्ट ते अपने नंद दी योजना बनानी ऐ। में उस दर्द दी योजना बनानी ऐ, तदों मिगी नंद लब्भना ऐ। जिसलै में अपने गी दिक्खनी आं, तुस खाल्ली नंद दी योजना निं बनाई सकदे। तुसां गी अपने गी शीशे च दिक्खियै एह् निं कैह्ना ऐ, "काश, में एहो जेहा निं हुंदा, काश, में एहो जेहा निं दिसदा हुंदा।" अपने गी अनुशासित करो। अपने कमाए हर पैसे गी उड़ान दी योजना ना बनाओ। जिसलै कुसी शापिंग मॉल च जाओ, सीमित पैसें उप्पर जीन दी योजना बनाओ, तां तुस पैसे बचान दे ते नकद समान दे खरीदने लायक होंगे। इक नमें जीवन दे लेई मन गी त्यार करो। अपने मन गी त्यार करो कि आखे, "में इत्थे तो निकलने दे उप्पर ओह् जेहा मनुक्ख निं रैंह्गा, जेहो जेहा इत्थे आने बेल्ले हा। में क्रोध च जीवन नेईं गुजारगा, में अपने सिरे गी झुकाई के निं रैंह्गा। में पढ़गा ते अपने जीवन गी अनुशासित करगा, में वचन दा इकरार करगा, में हर उस चीज गी प्राप्त करगा जेह्ड़ी मिगी दुआन लेई यीशु मरे हे। में सिर हां, पुच्छ नेईं, उप्पर हां, थल्ले नेईं। में पैह्लें ही शैतान दे दूतां गी हराई के जित्ती बैठा हां, कि'यां कि मेरे च रैह्ने आह्ला उस तो महान है जेह्ड़ा संसार च रौंह्दा ऐ। में डर च नेईं जींगा, में निडर हां।" याद रक्खो, निडर होना भैड़ा निं ऐ। ओह् खाल्ली चिल्लाना ते लड़ाकू होना निं ऐ। में पवित्र निर्भयता दी गल्ल करदी पेई आं। एह् निं कि आओ इत्थै जा। एहो जेही निडरता दी गल्ल कि जिसलै तुस कंबदे पे होवो, तां बी अग्गें बधी के ओह् करगे जेह्ड़ा तुं'दे गी भरोसा होंग कि ईश्वर तुसां गी करन लेई कैंह्दे पे हन। निडर होने दा अर्थ एह् नेईं ऐ कि तुस डर मसूस निं करगे, ताकि एह् कि तुस डर मसूस करदे होए ओह् निं करगे। आमीन। तुं'दे ख्याल च निडर ओह् होंदे हन जेह्ड़े कदी बी डर मसूस निं करदे? नेईं, ओह् एहो जेह् होंदे हन जेह्ड़े गलांदे हन कि डर उप्पर अधिकार ऐ। में डर अनुभव करना हां, पर में जानना हां कि डर केह् ऐ। डर इक चोर ऐ। जानना ओह् मिगी अग्गें बधन निं देना चांह्दा। में उसदे सामने घुटने निं टेकगा, कि'यां कि ईश्वर ने मिगी डर आह्ली आत्मा निं दित्ती ऐ, बल्कि शक्ति ते प्रेम दा मन दित्ता ऐ। इक स्वस्थ मन होने दा केह् मतलब ऐ? असां कोल मसीह दा मन ऐ। में हर सवेरे विहान उप्पर इसदा इकरार करदी आं। में अध्यात्मिक मनै कन्नै सोचदी आं, शरीर दे मनै कन्नै नेईं। में सोचदी आं चंगियां चीजां, प्यारी ते खूबसूरत चीजां दे बारे च। में सच्चियां गल्लां दे बारे च सोचनी आं, शक्तिशाली गल्लां बारे सोचनी आं। मेरे च मसीह दा मन ऐ। चंगा होग जे तुस शैतानै उप्पर सवेरे अधिकार करना सिखगे। जि'यां ही तुस अपना दिन शुरू करगे, एह् मत सोचो, "में डरे दा हां।" इसदी जगह उप्पर मतियां जी पवित्र गल्लां सोचो। मिगी डर ऐ, में ईश्वर कोला सुनी निं सकदा। ते जे में एह् कदम चुकगा, तां में शायद कोई भुल करी देंगा जेह्ड़ा ईश्वर दे खलाफ होंगी। मिगी डर ऐ कि ईश्वर मेरे कोलों खुश नेईं हैन। मिगी डर ऐ कि हालातां च कदें सुधार नेईं आंगा। केह् होंग जे मेरा जीवन हमेशा एहो जेहा होंग? केह् होंग जे तुस बदलगे नेईं? केह् होंग जे बच्चे कदी नेईं बदलगे? मन्नी लो मेरे पति कदी ना बदले, मन्नी लो मेरी पत्नी कदी ना बदले। मिगी डर ऐ, में हमेशा कल्ला रैंह्ग ते हारने तो डरदा रैंह्ग। मिगी डर ऐ, मेरी नौकरी छुट्टी जांग। में अर्थ व्यवस्था तो डरना हा, अपनी भावनावां गी दस्सन तो डरना हा, कुसै चीज दा सामना करने तो डरना हा। जे एह् गल्ल ऐ ते साफ ऐ कि तुस इसी पढ़े दे नेईं, जां शायद पढ़दे पे ओ तां तुस एहो जेहा कर्तव्य समझी के करदे पे ओ, ते इस तरह स्वीकारी के नेईं कि ओह् तुं'दा जीवन ऐ। जिसलै पवित्र आत्मा मेरे उप्पर आंग, मेरे समर्थ हासिल होंग, लूका 10:19, इसी स्क्रीन उप्पर लगाई देओ, लूका 10:19। जे तुस इसी वचन गी अपने आत्मा च समाई लैंग ते तुस इक विजेता बनी जांग। दिक्खो, में तुसां गी सप्पां ते बिच्छुआं गी रौंदने दा ते शत्रु गी सारे समर्थ उप्पर अधिकार, शरीरिक ते मानसिक शक्ति दे काबिलियत दित्ती ऐ, ते कुसै वस्तु कन्नै तुसां गी कुछ हानि नेईं होंग। एहो जेहा नेईं, दिक्खो, में शायद तुसां गी अधिकार दिंगा, ते दित्ती ऐ। ओह् शक्ति तुस किस तरह हासिल करदे ओ? सब तो पैह्ले तुसां गी विश्वास करना ऐ कि ओह् तुं'दे लेई ऐ। ओह् खाली मंच उप्पर खलोंदे बंदे लेई नेईं ऐ। एह् खाली तुं'दे पादरी लेई नेईं ऐ। एह् खाली तुं'दे दोस्तां लेई नेईं ऐ, जेह्ड़ा हर बेल्लै उट्ठी के सब तो पैह्ले 4 घंटे दी प्रार्थना करदा ऐ। एह् तुं'दे लेई ऐ। दिक्खो, में तुं'दे गी शक्ति दित्ती ऐ। तुस इक विजेता तो बधी के ओ। तुसां च रैह्न आह्ला उस तो म्हान ऐ जेह्ड़ा दुनिया च ऐ। जेह्ड़ा जेहा ओह् ऐ, ओहो जेही अस हन संसार च। अस पैह्ले ही शैतान दे दूतां गी हराई के जित्ते बैठे हन। शक्ति। पौलुस ने आखेआ, मेरे गिरजे दे लेई प्रार्थना ऐ कि तुस शक्ति गी जानी लेओ ते समझी लो। क्या तुसां गी निं लगदा कि हुन समझ आई गेआ ऐ कि अस मुक्ति पाई लैन्ने आं कमजोर, दयनीय बर्ताव कन्नै? पक्की तरह नेईं। असां गी लोड़ निं ऐ क्रोध दी ते बुरे व्यवहार दी ते माफी ना मंगन तो भरे होए, हर बेल्लै अपना सिर लटकाए रखने ते कैह्न दी कि केह् करां, सच्च गलाना हां, अज्ज में ठीक निं आं, अज्ज शायद मेरे उप्पर हमला होंदा पेआ ऐ, तुस किस तरह ओ? मेरे उप्पर हमला होंदा पेआ ऐ। तुस किस तरह ओ श्यामू? सच्च गला रामू, मेरे उप्पर हमला होंदा पेआ ऐ। में इस तरीके कन्नै गल्लां करदी ही ते प्रभु ने हर दिन मिगी गलाया, जे तू हमला करदी रैंह्गी ते हर बेल्लै तेरे उप्पर हमला निं होंगा। में अज्ज तुं'दे कन्नै इस बारे च गल्ल करदी पेई आं कि तुसां गी हमला करना सिक्खना ऐ, शैतान उप्पर अधिकार करना सिक्खना ऐ। तुसां गी सवेरे उट्ठी के गलाना ऐ, में जानना हां, में मसीह च कौन हां। शैतान, चंगा होंग जे तू मेरे पिच्छे नेईं आंग, कि'यां कि में तेकी पैह्ले तो दस्सी सकनी आं कि चाहे तू जो बी जाल सोची होंगी, में तेकी मात देई दिंगा। सब तो महान मेरे च रैंह्दा ऐ। आमीन। तुं'दे गी अपने तो गल्ल करनी शुरू करनी चाहिदी ऐ। जेहो जेहा ओह् है, वैसे ही इस संसार च अस हां। हुन तुस कुछ गल्लां सुनी लो, तां फिर में खत्म करनी आं। ओह् ईश्वर दे पुत्तर हन ते अस ईश्वर दियां संतानां। ओह् याजक ते राजा हन ते रोमियो 5:17 दे अनुसार असां गी जीवन च राजावां आंगर शासन करना ऐ धर्म कन्नै। ते प्रशासित वाक्य 5:9-11 दे अनुसार अस हुन अपने ईश्वर दे लेई राजा दे याजक हां। ओह् सब तो म्हान डाक्टर ते स्वस्थ करता ऐ ते असां गी बीमारां उप्पर हत्थ रखने गी आखेआ गेआ ऐ ताकि ओह् स्वस्थ होई जान। मत्ती 5 असां गी आखेआ ऐ कि अस जगत दे प्रकाश हां। ओह् जिंदा पानी ऐ ते एह् बी गलाया ऐ कि असां दे पेट तो जिंदा पानी दियां धरावां बैह्न गियां। ओह् बेल ऐ, अस टैह्नियां न, ओह् चरवाहे न, अस उंदियां भेड्डां न। ओह् आधारशिला ऐ, असां गी जिंदा पत्थर आखेआ गेआ ऐ, जिन्हां गी इक आध्यात्मिक घरै अंदर लगाया जंदा पेआ ऐ। ओह् मसीह ऐ, अभिषेकित ऐ, ते असां गी बी उस पवित्र आत्मा कन्नै अभिषेकित कीता गेआ ऐ, जिस कन्नै उन्हां गी कीता गेआ हा। कुसै होर शक्ति कन्नै नेईं, जिसने उन्हां गी मरे होएआं तो जलाया। उसी पवित्र आत्मा कन्नै जिन्हां ने उंदा अभिषेक कीता। असां दा उस्सै कन्नै अभिषेक होया ऐ। हुन अस प्रभु दे सहभागी आं। में बखान नेईं करी सकदी कि एह् किन्ना अनोखा ऐ। ओह् असां च रैंह्दे हन। ओह् असां गी सारियां शानदार चीजां दिंदे हन ते उन्हां गी हासल करन लेई असां गी ईश्वर दा वचन जानन दी लोड़ ऐ। असां गी ईश्वर दे वचन उप्पर विश्वास करन दी लोड़ ऐ। असां गी ओह् बर्ताव करन दी लोड़ ऐ जेहो जेहा असां कोल है, जेह्ड़ा ओह् गलांदे हन, जेह्ड़ा असां कोल है, जेह्ड़ा उंदे अनुसार असां कोल ऐ। केह् तुस निडर, आत्मविश्वासी ते निर्भय बनन लेई त्यार ओ? केह् तुंदे गी अपनी जिंदगी च ओह्दी लोड़ ऐ? मेरे ख्याल च असां चों मतेआं गी है। जानदे ओ, हर कुसै दा डर कन्नै सामना होंदा ऐ, पर असां गी उसदे सामने गोडे निं टेकने हन। असां च विश्वास ना हो, पर ईश्वर तुंदे लेई एह् निं चांह्दे। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जायस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करिके अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करा। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जायस दी सभावां दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।